तो संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसी, मरना गंगा तीर। अरे का संगत करबे साधु के? काबर गुरुजी? पाछू पाछू तोला घुमाही। अरे संगत कर ले बेटा के, कमा कमा के खवाही। अजी का संगत करबे बेटा के? काबर चचा जान? लाल आँखी देखाही। संगत कर ले नारी के, जिनगी मा सेवा बजाही। अरे का संगत करबे नारी के? काबर जी? तोरे मरे म दूसरा बनाही। अरे राम राम। अरे संगत कर ले प्रभु राम के, जय हो, जय। भव ले बेड़ा पार लगाही। गाबे के नहीं बता दे मोला, बजबे के नहीं बता दे मोला, गाबे के नहीं बता दे मोला, बजबे के नहीं बता दे मोला। का करबे ना, का धरबे ना, का करबे ना, का धरबे ना, कोन माया तोला छा गे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। गाबे कि नहीं बता दे मोला, बजबे कि नहीं बता दे मोला, गाबे कि नहीं बता दे मोला, बजबे कि नहीं बता दे मोला। का करबे ना, का करबे ना, का धरबे ना, का करबे ना, कोन माया तोला छा गे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसा लेबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसा ले लो। आए अकेला जाबे अकेला, जाबे अकेला, जाबे अकेला। तोर जिनगी हावे पानी के रेला, पानी के रेला, पानी के रेला। का करबे ना, का धरबे ना, या का करबे ना, का धरबे ना, कोन माया तोला छा गे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। मोला, भजबे कि नहीं बता दे मोला, गाबे कि नहीं बता दे मोला, भजबे कि नहीं बता दे मोला। का करबे ना, का धरबे ना, का करबे ना, का धरबे ना, कोन माया तोला छा गे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसाबो रे हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। कैकई न आगू सोचिस, न पीछू सोचिस, मंथरा के बात मान के राम ला बनवासी बना दिस गा। मंथरा कोन हे? रामचरित मानस में मंथरा ला संवाददाता, संवाददाता मतलब पत्रकार, करेस्पॉन्डेंट। रामचरित मानस में दू संवाददाता होइस, एक हनुमान अउ दूसरा मंथरा। मंथरा हमेशा तोड़े के काम करिस, जेला रामचरित मानस के तीन महिला में ज्ञान विरोधी महिला भी कहे गे हे। कोन? मंथरा, शूर्पणखा ल भक्ति विरोधी महिला अउ ताड़का ला कर्म विरोधी महिला। मंथरा कभी नहीं चाहिस कि राम राजा हो। एती ओती मुरकेट मुरकटी के कहीं कुछु करके भड़का भुड़की के राम ला बनवास करवाई दीजिए। ओहो, कथो, कथो। राम ला बनवास देवई दिस। ना? मंथरा कोन हे? ओकर टिकान में आ रिहिस। महाराज दशरथ के टिकान में, माने कैकई के टिकान में, कैकई के पिताजी हा वो टिके रिहिस। टिकान अउ दहेज में अंतर एकरे सेती हे कि दहेज वो हरे जेमे कोई लालसा हो, वो दहेज हे। अब मेरे को इतना सोना देना है, मेरे को एक मोटरसाइकिल देना है, एक टुटुरी देना है, एक साइकिल देना है, एक गोदरेज देना है, एक फ्रिज देना है, एक कूलर देना है, ये देना वाला है ना, वो का है? दहेज। टिकान का है? जेला आदमी हा भेंट के रूप में जोड़थे, है ना? ए बेटी, अब्बड़ दिन रहे, है ना? ए काम करे त मत करे, हमर जीवन के एक अंग रहे, हमर परिवार के अंग रहे, तो अब दूसरा के अंग में समाहित होत हस। ए हमर तरफ ले भेंट हे। इसने पहिली के मन हा अभी गोदरेज, टीवी, कूलर, मूलर नहीं टिकथे गा। इसने पहिली के मन हा, राजा मन हा हाथी, घोड़ा, माल, खजाना, खेत, खार, नौकर, चाकर, दास, दासी, दुनिया भर दे जी। हाँ, दुनिया भर दे। तब ओला टिकान में दे रिहिस। अउ मइके के चीज ला ना, मई लोगन मन हा अंधेर प्रिय हे। मइके के ना, ओकर मइके के। वो गोदरेज ला रोज अउही ते घाव पोछा जरूर मारही। एला हमर काकी दे हे यार। ओ, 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 रे तोर काकी, है ना? वो फ्रिज ले घाव पोछा जरूर मारही। ओकर ढक्कन ला भी हेरही ना, चुरुक ले हेरही, ओला खड़ंग ले नहीं दे। काबर? ओकर दई टिके हे, है ना? ओ जे हौंला ल टिके रही ना, ओ देख के बोही, ये ससुरार के हौंला थोड़े हे। का करूं माँ? धर लिस, मैं का करूं? जजरंग ले पटक दी, अइसने थोड़े वो। वो तो मइके के, मइके के कथे ना, बड़वा कुकुर नोहर। अइसने ढंग के ओकर मइके के ना जी। कहूँ भूले भटके कहूँ एक झन आदमी आ जाही ना, ओकर मइके कहूँ एक आध झन आ जाही ना, ओ महिला मन ह, "कते कोती ले आत रे हमर भाई? ओहो, कते कोती ले आत रहे रे? हमर घर एक दिन नइ आव रे। तोर बहिनी ल भेज देव रे, तहन कहाँ हूँ भाई? तुमन तो बरोय असन बरो देव रे। चाह बनाव तोर भाई। चाह बनाव का? कॉफी बनाबे का? चाह पीबे, कॉफी पीबे, पुस्तक ले पी लेबे का रे?" जेला नइ हे तेला पिया दिही। चूंकि दू ठन अंडा ल भूंज देथन भाई, तोर जीजा जाही ना, तले कटी धरत रही रे, मैं फोन कर दे रथों। अतका मया, नींबू काट डरही, गोंदली काट डरही, पापड़ भून डरही, बिजौरी भून डरही, रहेर दार, चार ठन आलू ला, चार ठन अंडा ल तल डरही। अरे काश स्त्रियां इतना अपने देवर के लिए कभी करती। नहीं? जेन दिन भी स्त्री मन ह अपन देवर ला अपन सगे भई बरोबर समझ जाए ना, जेन दिन भी स्त्री मन ह अपन सास ला सगे महतारी बरोबर मान ले ना, नहीं? जेन दिन भी स्त्री मन ह अपन ससुर ला सगे बाप बरोबर समझ जाए, वो दिन दूर नहीं है भैया। नहीं? हर घर में राम राज आ जाही, हर गांव राम राज आ जाही, हर समाज में राम राज आ जाही, हमर तमाम देश में राम राज आ जाही। बस, क्योंकि महिला मन सुधर जाए, क्योंकि हमर देश के कानून कोन हे, हमर धरती के कानून कदे हरे, महिला, मही माने धरती, ला माने कानून। ए, तुही मन तो कानून मौसी, ए, तुम्हरे घर ले आए ले तो पूरा घर के नक्शा खसरा बदल जथे, दुआर खड़ा जथे, खेत खड़ा जथे, कुटी बाहरी बटा जथे, वाह रे हंसिया बिन गतर के, ते आधा कटवा जथे, है नी? तुमन कोनो महिला हो, तभे त मैं कथों ना, आदमी मन कुंवारा रथे त काबर बांटा नहीं होय जी? अभी तक पेपर में पढ़े हस नहीं कि कुंवारे भाइयों ने बांटा हुआ, नहीं? कुंवारे भाइयों ने बांटा हुआ पढ़े हस? वो टीवी में, रेडियो में, अमाचार समाचार, उहीच मन आथो, कोन सा मंतर मार देथो मौसी? ओ, ये दुर्भाग्य है। बस रामचरित मानस के वो तीसरा पॉइंट ला सुरता करो, जेमे तुलसीदास जी लिखे हे, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। यह सुमत है ना, यह सुंदर विचार है, यह सुनता है ना, ओकरे घर में संपत्ति। बस अतकी चकन समझत देरी है। अरे वो कैकई, वो कैकई, जेकर तन राम, मन राम, नहीं? खाना राम, पीना राम, जेकर सोना राम, हर रोम रोम में राम, है नी? जेकर जागना राम, चलना राम, जेकर मन राम, वचन राम, कर्म राम। आखिर कैकई ने ये साबित कर दिया कि तुम मेरे बेटे नहीं हो राम। मानिस काकर? ओकर मइके के मंथरा तेकर बात ला मान, ने? हैं? मंथरा काय काय जानथस? ते सुते रहो, जानथस? ओती राम राजा बनने वाला है। हैं? त का हो गे वो? कैकई कथे, का हो गे? कैकई जरूर किहिस होही। त का हो गे मंथरा? अरे कितना अच्छा रही राम राजा बने। सुते रह, सुते रह, हमला का करबे रे? हैं? राम राजा बनही, सीता रानी बनही, है ना? कौशल्या राजमाता बनही, हैं? ते ठेंगवा चाटबे। खटिया म सुते रह, खर्राटा लेत रह, वो ते ठेंगवा चाटबे। सुनिच किहिस गरटा। बस उसने कहि दिस। मंथरा, मंथरा कहि दिस। कतको सब कुछ किहिस ना, ओला अतेक धुर ले कह दिस, मने कैकई हा। काने खोबरे कुबड़े, अउ कुटिल कुचालि जान। सही में ते कुबरी काबर हस मंथरा जानथस? तोर में कपट हे वो। हैं? तोर में कुटिलता हे। तोर में निश्छलता नहीं है, बल्कि छल है। का जाने कैकई बिचारी हे। अब जे नी जानी, ते तानहीच काला। जे नी जानी, ते तानहीच काला जी। ओ, धोखा खा गे, बड़ बाजल धोखा कथों मैं। ना? ओइसने का जाने कि मोरे एक कनी के जिद में अतका कन नुकसान हो जाही। 14 साल ले अयोध्या शमशान घाट बरोबर हो गे रिहिस। 14 साल ले उर्मिला डेरौठी में दिया ल धर के खड़े हो दे रिहिस हे। 14 साल ले भरत जी नंदीग्राम में जटा मुकुट धर के बइठ गे। हैं? है ना? कैकई इतना गाली दे, कैकई इतना गाली परे, हैं? भरत कहे, तोर मुंह कीरा कइसे नहीं पर गे? ते बांझ कइसे नहीं हो गे? ते मोला बच्चा मने पैदा करके ते मुरकेट काबर नहीं दे? अरे, दशरथ असन जेकर पिता हे ना, जनक असन ससुर हे, सब अच्छा हे, हमर पूरा तमाम परिवार अच्छा हे। ये जितना राजा हे ना, ये तमाम प्रजा अच्छा हे। सिर्फ अगर कलंकनी हे त ते कैकई। 14 साल ले माँ कहाय बर तरस गे कैकई। का जाने बिचारी हे, ने? का जाने धोखा खा गे गा। अउ जे नी जानही त उसने होच बरोबर। हमर गांव के मन हा पति पत्नी कमाए खाए बर इलाहाबाद गे रिहिस, ईंटा बनाए। क्योंकि बहुत झन ईंटा बनाए जाथे ना जी। अब ईंटा बनाए गिस तहान लाकड़ी भाजी ल टोर के धरे रिहिस, क्योंकि लाकड़ी भाजी ढेर मिठाथे भाई। हैं? बने रांधबे कुचुर कचर चुकुर चाकर ता, अब डबका म रांध देबे तो दल मिठाही जी, है नी? अब तुंहर कोती खाथो धुन नी खाथो भाई, हमन नी जानन, फेर हमर कोती हमन खाथन। सांझ कुन पहुंचिस तहान बने लाकड़ी भाजी ला चुनुन चानन, चुनुन चानन रांधत रहिस जी। ततकीच बेर ईंटा भट्ठा के ठेकेदार सेठ आइस अउ पूछिस, "क्या सब्जी पका रही बाई?" बनिहारिन कथे, "लाकड़ी भाजी रांधत सेठ।" सेठ कथे, "क्या होता है लाकड़ी भाजी?" बनिहारिन कथे, "तिंवरा भाजी।" फेर सेठ कथे, "तिंवरा भाजी क्या है?" त तीसरा त नामे नइ हे दादा, अंग्रेजी में थोरे कहि दिही भोंडरो सोंडरो अइसे ही। त उही कन्नी मारे रहिस तेकर कुदुर खादर बांचे रहिस जी। उही ल देखा किहिस, "एदे ल कथे सेठ, हमर कोती लाकड़ी भाजी सी।" ओला देखिस तहां सेठ हे, खिसिया सन भड़क गे। छत्तीसगढ़ के लोग जानवर हो क्या? पशु क्या? हैं? सूखा सब्जी नहीं खा सकती? आलू आलू, बटर बटर, मटर मटर नहीं खा सकती क्या? हैं? हैं? बैगन वैगन ले लेती, भिंडी ले लेती, हैं? चना वना खा लेती, हैं? फ्री में चना मिल रहा है 2-2 किलो का, उसको खा लेती। ए, क्या घास वास को खा रही हो? अब लाकड़ी भाजी के पाना डारा घास असन दिखथे। हैं? लव सुनिस तहान बनिहारिन घलो खिसिया गे, "कइसे फोकटे फोकट हमन ला बिन सूल के, बिन अक्कल के, कइसे फोकटे फोकट हमन ला जानवर कथे, पशु कथे दइसे। नी कमाहूं त नी कमाहूं, आज चाहे हमन ला पशु कबे, जानवर कबे।" अइसे कि मन में सोच के उहू गारी दे दिस। काबर जानथो? हमर छत्तीसगढ़ में एक ठन गारी प्रचलित हे, जेन महिला मन विशेष उपयोग करथे, रोगहा। वो कहि दिस, "रोगहा कइसे हमन ला पशु कथे दइसे?" त सेठ कथे, "क्या होता है रोगहा?" अइसे कि बनिहारिन के मजा मारथे, "नी जानिस वो," कथे, "ये दे दे, नी जानिस वो, बने बने तइसे ही।" अब बहाना करिस, "नहीं सेठ, हमर कोती तुंहर असन पइसा वाला ला, बड़े बड़े मंडल ला, सेठ मन ला, गौंटिया मन ला रोगहा कथे," अइसे। त सेठ कहे, "तब तो मैं आप लोग कृपा से बहुत बड़ रोगहा हूँ," अइसे। सेठ को क्या पता, what is दिस रोगहा? त इसने कई बिचारी का जाने कि इतना बड़ बला आने वाला है। पर बिना बिचारे जो करे, अउ सो पाछे पछताए। काम बिगारो आपना, अउ जग में होते हंसाए। जग में होते हंसाए कबीरा, अउ चित में चैन न पाए। कह गिरधर कविराय। त बिना विचार के जे करही ना, तेकर हस्र हा अइसने होथे भइया। अरे, अपन घर के सगे भई नी चाहे कि मोर भई बन जाए। तोर घर के जेठानी नी चाहे कि मोर देरानी बन जाए। हैं? अब तो आजकल इतना कमीना किस्म के औलाद भी हो चुके हे, जे कभू नी चाहे कि मोर बाप के बन जाए। बाप के हृदय नहीं है, पर बेटा कभू इसने हो जाथे। अरे, दौलत के इतना लालसा है, इतना तृष्णा है, इतना भूख है कि बाप अउ बेटा नहीं पहचाने। अरे, बांटा ततेक पन हो जाथे, दई अउ ददा ल घलोक सिंगल बांट देथे। अपन मन दुनों घर वाली घर वाला रथे, ओकर दई ददा नहीं, बिल्कुल अलग-अलग सिंगल सिंगल कर देथे। ऐसे ऐसे, ऐसे ऐसे हैं, इतना तृष्णा, इतना भूख, इतना प्यास। बस, क्योंकि मन चाहथे जी, सब घर के रिवाज। कई कई भी लालसा रहिसे, मोर बेटा भरत राजा बनही, तन हो सकथे मोर बहू हा राजरानी बनही, हो सकथे, हो सकथे, पर है ना, मैं राजमाता बनहूं, कितना अच्छा रही, हैं? कितना अच्छा रही। शायद, शायद कई कई कल्पना करे रहिस होही, शायद करे रहिस होही, है ना? अगर स्वार्थ रहिस होही ते, पर कवि मन लिखे भी हे, पुत्र को पुत्र भले हो जाए, पर माता को माता नहीं होती। अरे जेन मैं सोचथों, कि कैकई एक तो भरत बर सोचे रहिस होही कि मोर भरत राजा बन जाए, या तो कैकई अपन बेटा राम बर सोचे रहिस होही कि मोर राम से श्री राम बन जाए, क्योंकि राम के बिना इतना व्याकुल रहय कैकई। जनम तो दे रहिस कौशल्या, पर ओरिजिनल असली माँ के भूमिका अदा कोन करे? कैकई। हैं? एक कनी कहूँ नहीं देखतिस ना, कैकई ह, "मोर राम कहाँ है?" इतना व्याकुल हो जाए, मछली की तरह, है ना? मछली की तरह, जैसे महाराज दशरथ मांगे रहिस ना, जैसे महाराज दशरथ मांगे रहिस हे वरदान, हैं? कोन ला? जब मनु शतरूपा के रूप में रहिस हे ना, तब बस अतकी वरदान मांगे रहिस हे। मनि बिनु फनि जिमि जल बिनु मीना, अउ मम जीवन तिमि तुमहि अधीना। मैं तोला पुत्र के रूप में पांव, राम के रूप में पांव, पर इतना विषयक हो जांव, पुत्र के प्रेम में इतना आतुर हो जांव, लीन हो जांव, प्रभु, हैं? भले ही मोला सारा संसार मूर्ख कहे, पर मोर प्राण ह ना, सिर्फ तोर अधीन रहि जाए। तो ये तोर से अगर मोर वियोग हो जाए ना, तो मोर प्राण छूट जाए, हैं? अगर जियो भी राम के संग, मरो भी राम के संग, ये दशरथ मांगे रहिस हे। जब राम ला बनवास होइस ना, कौशल्या हांसे, महाराज दशरथ तड़फत रहे। दशरथ कथे, "तोर राम ला बनवास होगे कौशल्या, ते हांसत हस, ते हांसत हस।" कौशल्या कथे, "महाराज," कौशल्या एके ठन बात किहिस, "महाराज, राम ला तुमन मानत हो, मैं राम ला जानत हूँ।" जानत हों कतका बेर के? ओतका बेर, जब बिल्कुल मैं आँखी ल खोल के देखत रहेंव कि मोर पेट से बच्चा पैदा आने वाला है, मोर प्रसव पीड़ा तेज हो गे हे, ततके बेर तुलसीदास जी लिखिस, भई प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी। हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप बिसारी। लोचन बन माला, नयन बिसाला, शोभा सिंधु खरारी। हाँसत एकर सेती हों महाराज कि ओतका बेर मैं जानत रहेंव, हैं? मैं जान डरे रहेंव कि ये मोर बेटा नहीं होय, ये मोर सिर्फ धर्म के बेटा हे। पर तुमन हा मांग चुके हो, राम के प्राण के अधीन हो चुके हो। कौशल्या ओकरे सेती कहे रहिसे, ये राम ला मैं जानत हों, ये परमात्मा हे। रोवत एकर सेती हों महाराज कि तुमन एला मानत हो, तुमन एला मानत हो। आज कैकई घलो ओतकीच मानत रहिसे। हैं? पर क्या मिला कैकई को बताओ? सिर्फ आंसू बस मिलिस भैया। तो स्त्री के दूसरा नाम है सिर्फ आंसू। स्त्री के दूसरा नाम है कुर्बानी। अपन बेटा बर कुर्बान करथे, पता नहीं उसको अपना दूध नहीं, अपना खून पिलाती है। इतना प्रेम करती है स्त्रियां, कितना चाहत रथे अपन लइका के प्रति, कितना चाहत रथे। महतारी काला कथे जानथो भैया? वो कुर्बानी है ना, अपन पति बर कुर्बानी करथे। पता नहीं कितना सेवा और समर्पण की भावना, कितना पतिव्रता के माने भाव रखती हैं स्त्रियां, है नहीं? जनम अपन घर में पानी नहीं भर रहा है तो लागल छूटे बर पानी भरथे। अपन गंदा कपड़ा नहीं धो रहा है तो गंदा कपड़ा धोथे। अपन कभी बिस्तर ठीक नहीं कर रहा है तो बिस्तर ठीक करथे, है ना? ना? कितना दुर्भाग्य, माने कितना समर्पण करती है दुर्भाग्य, कितना अपने आप को, जब खाना परसती है ना स्त्रियां, तो ऐसा समझती है कि हम, माने गर्व महसूस करती है कि अब हम अपने पति को, अपने पिता को खाना खिला रहे हैं। वो यज्ञ करती है, तपस्या करती है स्त्रियां। आखिर क्या मिलता है भैया? सिर्फ आंसू बस मिलथे। लइका बर कुर्बानी करही, सास बर कुर्बानी करही, ससुर बर कुर्बानी करही, समाज बर, मइके बर, ससुराल बर, सब झन बर कुर्बानी करे के बाद आखिरी में काय मिलथे? आंसू। दुख लागही, धर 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 रो लेथे, अचरा म आँखी ल पोंछ लेथे, गटर गटर बासी खा लेथे। नी खाही त कइसे मर थोरे जाए, गेज गेज थोरे कर दे। ये हरे, क्या मिला स्त्री को बताओ? कितना ममता, कितना प्रेम, कितना चाहत रहिस होही भरत। सिर्फ गाली बस मिलिस। महतारी कितना चाहत रथे जानथो? बस, नहीं, महतारी काला कथे जानथो? जब बुढ़ापा आ जाथे ना महतारी के, चिल्लाथे, "बेटा, मोला एक कौरा भात खवा देते रे।" ओकर बेटा कथे, "मैं समझत नहीं हों दाई, तोर गोठ नहीं समझत हे।" ततकी वो ओकर आत्मा फटथे, कहीं छाती ले आवाज निकलथे, हृदय से आवाज निकलथे। बस एके ठन बात कथे, "तें जब नानचिन रहे ना बेटा, तोरो गोठ नहीं समझात रहिस रे, तोरो गोठ नहीं समझात। माँ, लल्ला, नहीं, तोरो गोठ नहीं समझात रहिस हे।" तब मोला एहसास होय, मोर लइका भुखा गे होही कहिके, एक कौरा सीथा ल तोर मुंह म डार दूं। आज मोरो गोठ नहीं समझावत हे, एकरे सेती पैदा करे हों रे। कि आज मोरो जब गोठ नहीं समझात ना, एक कौरा सीथा ल डार देते बेटा। ये हरे महतारी, हरे महतारी के ममता। नहीं? एक बार के बात हे, अपन महतारी के एके झन रहिस बेटा। ये कोई कहानी नहीं है, ये हकीकत घटना है। आज के परिवेश में एके झन लड़का, बाप तो नहीं रहिस बेचारा, माता विधवा हो चुके रहिस हे। लड़का ला अचानक एक दूसरा लड़की से प्रेम हो गे। एक दिन के बात है कि लड़की अचानक ओला मिले ल किहिस कि 10 बजे रात के मिलना है, पर समय अनुसार लड़का नहीं मिल पाइस। जब आधा घंटा लेट से पहुंचिस ना, लड़की इतना जिद हो गे, नहीं? लड़की बस प्रण रख दिस, हठ कर दिस कि तें मोला प्रेम नहीं करस, तें मोला मया नहीं करस, तें झूठा आश्वासन देथस, वो ये, वो ये, मैं आज के बाद तोला मैं देखना नहीं चाहूँ, मिलना नहीं चाहूँ, तोर से बात करना नहीं चाहूँ। प्रेम के दीवाना लड़का इतना कसम खाइस, इतना किरिया खाइस, इतना पागल हो गे रहिस ओकर प्रेम में। नहीं, मैं तोर कसम खात हों, माँ कसम खात हों, बाप के कसम खात हों, नहीं, धरती कसम खात हों, ईश्वर के सौगंध खात हों, तोर बिना मैं नहीं जीयों। तें मोर प्रेमी अस, तें मोर प्राण के आधार अस, पर नहीं मानिस। पर लड़की नहीं मानिस, बस एक ठन जिद रहि गे कि आज के बाद तुम मेरे को मत दिखना। अंत में जब थक गे ना, प्रेम के दीवाना लड़का किहिस कि अइसे मैं तोला का सबूत दूं, ताकि तोला लागे कि मैं तोला बहुत प्रेम करथों। लड़की कथे, अगर तें मोला प्रेम करत हस ना, जा, तोर माँ के करेजा ल लान के मोला दे, तब जानहूं कि तें मोला प्रेम करथस। रात के 10 बजे प्रेम के दीवाना लड़का दौड़त दौड़त गिस। कितना ओकर बूढ़ी माँ सपना देखत रहय, मोर बेटा के बिहाव होही। मस्त सुते रहय, चिमनी जलत रहय, बस एके ठन कल्पना करत रहय, मोर बेटा के खाली बिहाव होही, बहू आही, नाती आही, मोर बेटा ऐसे करही, मोर बेटा अच्छा कमाही, पैसा कमाही, वो करही। कितना सुनहरा सपना अपन औलाद के प्रति देखत रहय। लड़का गिस, निकालिस बिछुआ, अउ जब बिछुआ निकाल के अपन महतारी छाती में जब मारिस रे, डग ले आंखें खुलिस, देखिस कि बेटा, ते कोनो होतिस रे, कोनो दूसरा मारतिस, मैं तोला चिल्लातेंव, बेटा, मोला कोनो मारत हे रे, अउ जब तिही मारत हस, मैं कोन ला चिल्लाहूं मोर बेटा? जा ते सुखी रह। चुपचाप मर गे बिचारी। निकालिस करेजा, दौड़त जावत रहिसे, दौड़त जावत रहिसे, बीच में अंधियारी रात में गड्ढा म पट गे, गिर गे। करेजा धुरिहा म फेंका गे। फेर करेजा ले आवाज निकलिस, कथे, तोला कोनो कर लागिस तो नहीं रे मोर लाल? ये है माता, ये है माँ, ये है माँ की ममता, जो मरकर भी अपने बच्चे को सिर्फ दुआएं करती है, ऐसी है माँ। पर कोन पहचानथे भैया? आज कैकेयी कितना विडंबना म परे हे, है ना? का राम ला बनाए बर सोचे रहिस? का भरत ला बनाए बर सोचे रहिस हे? ये तो अतीत गवाह हे। कैकेयी के हृदय जानथे। आओ भजन के बाद, सियावर रामचंद्र।